जोहार, एंग्है सौंसे जिया ती। अरा अक्कुन एन पुरखा गही पाड़का बेंजा डंडिन जो कि अक्कु एन निमन बेंजा रागी नू मेन्ताना गही चिहुट ननोन है मला। तो मेने। ईख इता ओजायो बालिनी सोड़ा ओजायो बा। आलिनी एंगन आयो गोलई गुयम बिसा। आकी एंगन बाबा बेलर गुयम बिसा की। ईख इता ओजायो बालिनी सोड़ा ओजायो बा। आलिनी एंगन आयो गोलई गुयम बिसा। आकी एंगन बाबा बेलर गुयम बिसा की। ईख इतना एन्देरे ननोय सोड़ना एन्देरे ना। आनोय गोलई गुया बेटी सोने केरा बेटी ढके नाद मेरा। आई बेलर गुया बेटी पितल केरा बेटी ढके नाद मेरा। ईख इतना एन्देरे ननोय सोड़ना एन्देरे ना। आनोय गोलई गुया बेटी सोने केरा बेटी ढके नाद मेरा। आई बेलई गुया बेटी पितल केरा बेटी ढके नाद मेरा। ईख इतना एन्देरे ननोय सोड़ना एन्देरे ननोय गोलई गुया बेटी सोने केरा बेटी ढके नाद मेरा। आई बेलई गुया बेटी पितल केरा बेटी ढके नाद मेरा। ई डंडीद नम्है इसा नू मुंजरी अरा ई डंडीद एन्देर बआ बिद्दी अदिन एन निमन तेंगा लगेन। ई डंडी नू ओन्टे गरीब एड़पन ता मया कुकोय गही कत्था मंजकी रई, तो आ मया कुकोय बई का खेता ओज्जा बल्लेन अयो अरा सोड़ा ओज्जा बल्लेन अयो, एंगन नीम बेलई गुया अरा गोलई गुया चिके। ख़ने आयन अरा बबस एड़ो झने बानय का नीन तो आघिम पालदिन बिटी का खेता ओज्जा बल्लेन अरा सोड़ा ओज्जा बल्लेन, निंगन गोल्लर अरा बेलर गुया चिओम। तो असन सोने गही ढकेना अरा पितल गही ढकेना रई, जो कि पहिलेन ता बेड़ा नू बआ लगियर का थड़ा, है मला, थड़ा थरिया। तो आदिम रई, तो निंगा गे हेता सोड़ा असन ओज्जा गे मला मनमा, तो इदिन इया बआ लगनर एड़ो झने, और ई कत्था दिम मना लगी, है मला। तो मुंजरना बेड़ा नू होरमारिन धैन बेन अरा निमा गे ई डंडी दौ लगिया होले कमेंट नू तेंगके एकासे लगिया।